संगवारी हो, ये बड़े भीड़ ला आप मन देखो, जो कि राजधानी रायपुर के पेट्रोल पंप के हरे, जिहां पर आप मन देखो कि हजारों की संख्या में जो है लोगन मन ह आ चुके हावे, बिकट डर्रा गे हावे कि पेट्रोल नहीं मिलत हे, नहीं मिलत हे कहिके, काबर कि कुछ दुकान में जो है पेट्रोल देना लोगन मन ह बंद कर चुके हावे। लेकिन आप मन देखो कि ये जो है पूरा स्टॉक आ चुके हावे, तो आप मन ला घबराए के, परेशान होए के जरूरत नहीं है संगवारी हो, काबर कि लोगन मन ह जो है कम समय में पेट्रोल के क्राइसिस हो जाही करके इतना ज्यादा घबरा चुके, इतना पैनिक हो चुके हावे कि ओमन ह जो है, जेन लोगन मन ह 1 लीटर डलवात रहिस हावे, आज ओमन ह 2 लीटर, 3 लीटर पेट्रोल डलवावत हावे, 4 लीटर, 5 लीटर डीजल डलवावत हावे, जेकर कारण जो है पेट्रोल के जोन आपूर्ति हावे ओमे थोड़ा कमी देखे बर मिलत हावे। लेकिन आप मन ये देखो कि ये जो टंकी हावे वो यहाँ पर आ चुके हावे, अब एमा भराही, ओकर बाद आप मन ला पेट्रोल के सप्लाई करे जाही। मतलब ये कि स्टॉक पर्याप्त है संगवारी हो। मानत हन कि कुछ जगह जो है पेट्रोल पंप मन ला बंद करे गया हावे, ओकर पीछे कुछ अउ वजह हावे, लेकिन ऐसे नहीं है कि आप मन ला पेट्रोल मिलना ही बंद हो जाही या पेट्रोल के परेशानी होही, आप मन के जीवन ह अस्त व्यस्त होही, ऐसे कोई भी बात नहीं। काबर कि ये स्टॉक ला आप मन देख के अंदाजा लगा सकत हो कि भैया पेट्रोल हावे, आप मन ला घबराए के जरूरत नहीं है। फालतू अफवाह में आप मन मत पड़ो, ककरो बात सुन के आप मन टेंशन मत लेवो। अउ ये भीड़ सिर्फ एकरे वजह से होवत हावे, काबर कि लोगन मन ह भाषण मन ला सुनिस हावे, बड़े-बड़े लोगन मन के बात ला सुन के जो है ओमन ह घबरा गे हे अउ डर्राए के कारण लोगन मन ह ज्यादा-ज्यादा पेट्रोल डलवावत हावे, जेकर कारण थोड़ा सा दे में जो है एमन ला कमी होवत हावे, लेकिन स्टॉक पर्याप्त है, पेट्रोल भी मिलत हावे, लेकिन जनता ला ज्यादा परेशान होए के जरूरत नहीं है, काबर कि ये भीड़ में आप मन देखो धूप में लोगन मन ह खड़े हावे अउ ये बिहनिया ले ये लाइन जो है अइसने हावे। लेकिन टीआर छत्तीसगढ़ न्यूज़ आपसे अपील करथे कि जब तक कोई भी ऑफिशियली नोटिफिकेशन नहीं आथे, तब तक आप मन ला घबराए के अउ परेशान होए के जरूरत नहीं है। फिलहाल पूरा मामला में आप मन के का राय, कमेंट करू। आप मन के कौन कौन से क्षेत्र ले वीडियो ला देखत हव, वो नीचे कमेंट में बताहू। आप मन के क्षेत्र में परेशानी होवत है कि नहीं, उहू ला बताहू।